हाँ। तो वह समय के गप छिए। चल गे बुढ़िया डगा डगी किशन पकिंदा वो हवा गली। चल गे बुढ़िया डगा डगी किशन पकिंदा वो हवा गली। हवा गली में खेले ने बुढ़िया नाचे मेले में। कर गप सुन। बुढ़िया नाचे मेले में। एगे हमर नाम लगै छै आपन गे केले सठलै सापन। नहीं नहीं हे रे देखली देखली कर खेला रे। अरे हे गे तू लोग के बच्चा छी कि जानवर के? कौन चीज में सजन वाली रे? या कतऽ गे? खींचै लए पड़तौ। की करबै? खींचै लए। हमरा सबके नहि घिचेतौ। खींचै लए पड़तौ। हमरा के हे रे हे एकरा घीच दही ने। हे गे 1 2 3 4 चल। चल। एक बड़की माय हे गे तू हमरा घिचबी कि एकरा घिचबी? तोरा नहीं खिचड़ियौ, एकरे खिचड़ियै। तोरे टांग धरा गेलौ या। देखबी तू? हे गे कोना करे गे गे छोरी? कोनते जनम के विधान आई आई हमें पपिनिया हो राम हो राम भरल जपानी में भारी दुख हमरा भरलै हो। ए चल मंतर पर बचियौ। कथी? मंतर। हम पंडित जी बने छियौ। हाँ। तू मंतर यज्ञ पर तू यजमान। आ तू पंडित जी से तू कहिया से पंडिताइन भेलही? बोल ने। बोल ना जल्दी। कही हे पुतो। हे पुतो। ओम तरारा फू। बोल जल्दी से ना। कही ओम ओम तरा तारा तरा फू। ए रे ई कौन मंत्र पढ़बै छै रे? अबरी पढ़बै छौ इंग्लिश में इलिंग बिलिंग किलिंग माम तलमिंग किचलिंग ऐसा मिंग लितलिंग लिखछु हिंचम लिंग लितली। आब हम की करबै? किचते लोक लिखछि छो निकली त हिंदू के लिखू जना जना करियो ना ना कह छूट जेतो। नहीं नहीं, संस्कृत में जे तू कहै छी ई हम बुझबा? संस्कृत में कहबो आ? हाँ, कही नहीं। दानी यलगानी तन्मने चित्र मंगले हा अस्ति स्वाहा फूक। हेगे छोड़ा जल्दी से ना। एके गर्मी लागे छौ, ओना नहीं छूटतो। तब की करबे? कही हे पुतो। हे पुतो। हे दुल्हीन। हे दुल्हीन। हे हमर सासु माय। हेगे एकर लाज होइ छै को जरा? आगे सुनलह कर की कहै छै? तू कहै सासू माँ। हमे कोनो लार पर सुतै छियै जे लाज हेतै? नहीं, तू तऽ अथी पर सुतै छिही। ए एने आ, फेर कह, छोड़ै नै छौ कि ना? की कहली? छोड़ै नै छौ? जल्दी छोड़ा। कही हे पुतो। हे पुतो। हे दुल्हीन। हे दुल्हीन। जना जना करै छौ ओना ओना कर। भागल कि हम। तुई। तू। ए हमर सासू माँ तुई एना कही ने। हेगे हम का सासू माँ कहबा? ऊ नै कहै छियौ गे। तब? कही हे दुल्हीन। हे दुल्हीन। हे पुतो। हे पुतो। हे हमर सात पुरका के हमर दादी कहने। हेगे हे यहाँ जे मंत्र एकरे नाम मंत्र छियै। आ चले हे परबा एकरा मंत्र हो। हे गे, जब ई नहीं कभी तो हमें देख के चुकई। बोल न कोड़े, जल्दी छोड़ा ने रे। कही हे कन्या। हे कन्या। हे दुल्हीन। हे दुल्हीन। हे सुगा। हे सुगा। हे हमार मौसी। हे रे रे कोढ़िया, तू आई छौड़ी चल जो कथो, बुझली ने? हमें चल जेबो तो तोहर दिन नहीं करतो। आ चले। आप सुन के जे हम चल जेबो तो और दिन केना कटतो? बाबा हो घंटा ओतऽ से फूक मार दिया बड़की माय के जे कि समझ जा। चल कही की? हाँ। हे पुतो। हे पुतो। हे दुल्हीन। हे दुल्हीन। हे हमर सात पुरका के नौजादी कही ने। हे हमर सात पुरखा के नौजादी। तोय। हे ई छोड़िया हे गे नठली छी तू गे। कही ने तोय। तो। हमें कहै छियै तो ठीक छै तोय देखो कही तोय। तो। जा जा कहबो। जा जा कहबो। ए ए करबो। हे गे हे की कहली? वाह वाह करे ले? हाँ। अच्छा, वाह वाह करबो। अगे तू डाइनो यार छी। आगे संत शिरोमणि श्रोता बंधु, सही पकड़ली। तोरा जे गले ने जे चौके उ हमी ने खून पिए छियो आ तोरा बेटा के जे बनवास बदलो के उ हमी ने गोर जे कुटलियो। हे गे दुल्हीन। हेलो, हाँ। और माँ सब जी। कुछो बाकी? माँ जी। हाँ दुल्हीन। एते कर्म कए देलियै तैयो अहाँके बेटा नहि छी माँ जी। ए जोगी जी, तू सही बात बोल जा बेटा, किया न बोले छो हो बाबू? माँ जी। हाँ। ओना नहि हेतौ माँ जी, ठकि के भागि जेतै। की करबो? बुढ़ेलो बेस पाकलो केस, एगो करम बचि गेलियै। हमर है? नहि, हमर। हाय रे बाप, तू कौन कर करबा हमर है? माँ जी। हाँ। सुखलो भेटुआ के दूध। हाँ। वही सुखल भेटुआ में सात पट्टी कपड़ा बांधम। हमरा है? नहीं, हमरा। और रह गेला बाकी। सात पट्टी जोगी के मुंह में बांधबे, अहाँ के बेटा हेतै। सुखल भेटुआ से दूध निकल के जोगी मुंह में जेतै तब विश्वास करबै ने? हाँ दुल्हन, तब विश्वास कर सकै छियो। आबू, बैठू। हे हे बैठू। लगे भे गेल हे ए, स्वामी, स्वामी। हाँ बेचारी, यहाँ अबो सामिये सामिये कहबा। अब यहाँ के भरल सभा में एगो परीक्षा लेल जाए। हे बेचारी, कोनो हम खस्सी पट्ठा थोड़े ते से हमर परीक्षा लेल जेता। खसी पट्ठा वाला परीक्षा नहीं स्वामी। तब कौन परीक्षा बेचारी? यही भरल सभा में यो। अय भरल सभा में हाँ। की होते? सात पट्टी कपड़ा माजी के सूखल भेटुआ में बांधली। अच्छा। सात पट्टी यहाँ के मुंह में बांधबे, जो यहाँ सच के स्वामी हेबे। अच्छा। सत के आँख के ब्याही है, आँख के मुंह में 3200 सुआ दूध माजी के सूखल भेटुआ से निकल के जेते, तब तक अहाँ के रहे पड़त, नहीं तो सारा सामान दा के भेजा दे। सहिए में ठीक छै बेचारी, अगर न हेतै तो हम चलि जेबै सामान लए के। हाँ। अगर हेतै तब तऽ रहिए ने जेबै। पिंटू। ठीक। और ये आप है रियांश कुमार, ग्राम गिलपार, थाना मुरलीगंज, जिला मधेपुरा, बिहार के रहने वाले हैं। शानदार भगवान के दरबार में बड़े सरदार से 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। शेर में सभा देंगे मां सरस्वती। जय हो। आए, हो धर्मराज बाबा, हो ठाकुर जी, भगवान हो, आहो आहो दार मेरा, आहो नीता दीन निपा लिया हो, आओ तोरो पपीना गा अरमे, आहो राखी ओ धियानामा एहो धा और मेरा। आहो धा धर्मराज, नित दिना पूजा माँ जी। हाँ दुल्हन। माँ जी जान दियो जोगी बाबा के सामान दे दी। हे हे दुल्हन, हमरे बेटा छियै। आहे सासु माँ, आहे याजुदी नयला बेटा दुलारुआ, 12 बरस पर है सासु माँ। सासू माँ आजू दिन आइला 12 बरिस बेटा दुलारवा हे सासू माँ। आहे सासु माँ, तोहरा ये दुआ आशिक सा बेटा ऐबे कला है सासु माँ। आये सासू माँ तोहरे आशीष से बेटा है अइला, गोपी नगर के सासू माँ। ए माँ जी। हाँ दुल्हन। बेटा अहें के दुआ आशिक से बेटा। हाँ दुल्हन, बात तो ठीक कहे छो बेटी। हे हे तो माँ जी। हाँ दुल्हन। 12 बरस पर स्वामी नाथ अलै। हाँ बेटी। चलू चलू माँ जी जल्दी से आए आर मिली ले बजूली ले बई हिता मानसा माझा लोगाचा हिता मानसा माझा लोगाचा आजू सामी अइलै अपन भवन। आर मिली ले। झूली। स्वामी के मिलन पर सब कोई ताली बजा के इतने देर रहलिए तो एक बेर ताली बजा के सब कोई भजन क्या लियो ताकि सबके हाजिरी भगवान के दरबार में लग जाए। सब आदमी हाथ ऊपर उठा के ताली बजा के भगवान के भजन और अब करियो। जे ताली नहीं बजेबे तब तो बेकारे लिए बाबा के नाम पर, हमरा सब के नाम पर नहीं, बाबा धर्मराज के नाम पर। बाबा धर्मराज के कृपा अगम हुई है बाबू, जकरा पर से नजर हट जाए छै, 12 बरस के अंदर चल जाए छै। सब कोई ताली लिए नजर बचे नहीं आता बाबा के नाम पर सब आदमी दोनों हाथ ऊपर का ताली जोरदार बजा के बाबा के भजन कर लियो। श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। एते बूढ़ आदमी ताली बजबे छै, हार के हाथ भगवान कथी ले देलखिन। एने सुनियो के नहीं, एने तो मान के राखू जे धर्मराज बाबा एने कनिटा दूर छै सब, जे एहि में छै से तऽ उठैते नहि छै बाबू, जे ओकरा नाम पर नहीं उठब ओकर हाथ टूटि जेतौ। एहि लिए सब आदमी जोरदार ताली के साथ बाबा के भजन गाबे लियो, हाजिरी लग जाए। कल के एक घर आधो घर आधो में पुण्य, एकटा भजन गाबियो कि 1 मिनट भगवान के नाम लियो, पाप सब कटि जाए। आबू श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, जय राम। गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल हे। जय जय। लागैया हे पैसा, हा? लागैया नहि पैसा। भेल। ए, ई नहि भेल, हमरा सब तऽ चलि जाब। ज्योति बाबा के कनिये टा लए चूक भेलै, 12 बरस भेलै, ककरा एहिमे 12 बरस भटकायत हमहूँ नहि कहि सकै छी। भगवत बाबा जे खेलतै गोसाई ओहो नहि कहत। सब आदमी मन तन एतऽ लगा दियौ, नहि तऽ हमरा आरके नहि जानै छी टूटत फूटत कतऽ जेबै 12 बरस के लिए ओ हमरा सबके पता नहि छै। एहि लिए सब आदमी खुशी मन तन लगा के भगवान के भजन कए लियौ। गोविंद जय जय गोपाल जय जय, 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 ब्रह्मा की जय जय विष्णु की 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 जय जय, राधा रमन हरि गोपाल जय जय, राधा रमन हरि गोपाल जय जय, राधा रमन हरि गोपाल जय जय। राधा रमन हरि गोपाल ए! जय जय। नहि भेल, ध्यान दियो कि राम जी जे छै ने यही देश में जन्म लेलकै, अपने देश। कृष्ण भगवान इएह देश में जन्म लेलकै। जब जब पाप बढ़े छै तब तक कोई न कोई भगवान कोनो न कोनो रूप लए के आबै छै। एहि लिए कहै छी एक बेर सब आदमी लास्ट करू नहि करू हमरा से कोनो बात नहीं, लेकिन एक बेर आग्रह ये कि सब आदमी तन मन लगा के भगवान के भजन कर लियो कि जिस देश में राम ने जन्म लिए उस देश में जन्म हम भी लिए, देश में राम ने जन्म लिए उस देश में जन्म हम भी लिए, जिस देश में राम ने जन्म लिए उस देश में जन्म हम भी लिए, अरे गम का है सम्मान। बोलो जय सिया राम, बोलो जय सिया राम, बोलो जय सिया राम, बोलो जय सिया राम, बोलो जय श्री राम, बोलो जय श्री राम, बोलो जय श्री राम, बोलो जय श्री राम। जिस देश में कृष्ण ने जन्म लिए जिस देश में कृष्ण जन्म लिए उस देश में जन्म हम भी लिए, उस देश में जन्म हम भी लिए, जिस देश में कृष्ण ने जन्म लिए उस देश में जन्म हम भी लिए, अरे गम का है सम्मान। बोलो जय श्री राम, बोलो जय श्री राम, बोलो जय जय श्री राम, बोलो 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 जय श्री राम। गला पकड़ के हे गे काने चल गे दुल्हन माई के गला पकड़ के दुल्हन काना लागलै गे। हे गे मैयो मैयो जान रही बुझ रही खुद मारिए गे माय हे गे जान रही बुझै रे खुनी माचियै गे माँ। मैयो जान बुझ के खुनिया पंच बियाह देलही गे माँ। माय हे गे जान बुझ के खुनिया बांस बिया देलही न गे। मैयो हे गे नहीं जइबो अपनो ससुराल जइबो गे। माय हे गे नहीं गे अपन ससुराल जइबौ गे। भैया मैं माइयो हे बे सुना ले आ सुना ले मैयो के बच्चा दिया आ घुर के हमें नहीं आया जा भैया मैं माइयो हे बे सुना ले आ सुना ले बेटी के बच्चा दिया मयो हे रे सुन ले ध्यान से या मैं माइयो हे रे सुना ले आ सुना ले बेटी के बच्चा दिया दुर्गा ने हम दुलरी संग ससुराल हे गे जाइबो या मैं माइयो हे गे सुना ले आ सुना ले बेटी के बच्चा दिया आ सुन लिया रे ध्यान लगाई हे। बोलो बोलो मीरा सुबेदार की जय। बोलो बोलो महारुद्र बजरंग बली हनुमान की जय। बोलो बोलो बाबा ठाकुर की जय। बोलो बोलो मैया कालिका की जय। बोलो बोलो सज्जन वृंद भगवान की जय। बोलो बोलो जग कराने वाले की जय। जय जय श्री सीता।